महात्मा गांधी के 150वां जयंती के अवसर म छत्तीसगढ़ के सबो जिला म ये दिनों महात्मा गांधी जी के विचार अउ आदर्श ला जन-जन तक पहुंचाए बर कांग्रेस सरकार द्वारा गांधी विचार पदयात्रा कार्यक्रम के आयोजन करे जावत हे, जेन ह गांव-गांव जाके लोगन ला गांधी जी के आदर्श, ओकर संदेश अउ ओकर जीवन दर्शन के बारे म बतावत हे। यही कड़ी म ये पदयात्रा तिल्दा ब्लॉक के ग्राम देवगांव पहुंचिस, जिहां ग्रामीण मन के द्वारा पदयात्रा के स्वागत करे गइस। ए मौका म कांग्रेसी कार्यकर्ता सहित ग्रामीण मन उपस्थित रहिन। पहले तो पद यात्रा जब चलते थे, हमारे मुखिया भूपेश बघेल संसद में बैठा था, छत्तीसगढ़ में बैठा था। ये कांग्रेसिया मन की आदत पड़ गई, पैदल चलने का आदत पड़ गई। मतलब, ओकर कहे के मतलब अपमान करना चाहता है। आज गांधी विचार पद यात्रा में आज हमारे प्रदेश कांग्रेस कमेटी के आदेश अनुसार और राज्य सरकार के योजना के अनुसार हम लोग आज ग्राम कोधवा से गांधी पद यात्रा प्रारंभ किए हैं। कोधवा से, कोधवा के बाद बरतोरी, बरतोरी के बाद पाना, पाना के बाद अभी देवगांव पहुंचे हैं और ये यात्रा मढ़ी में जाके समाप्त होगी। इस गांधी पद यात्रा में गांधी जी के विचारों को, स्वच्छता अभियान है और शिक्षा के बारे में, स्वास्थ्य, शिक्षा, इसके विचार हम गाँव वाले को बता रहे हैं। उद्देश्य है पद यात्रा का कि गांधी जी का जो विचार है वो हम गाँव वाले को बताएं, जो गाँव वाले स्वावलंबन के लिए, स्वच्छता के लिए और उनके शिक्षा के लिए गांधी जी के विचार को गाँव तक हम